जतरा के आयोजन करल जा है और झारखंड स्थापना दिवस के शुभ अवसर से जतरा करके झारखंड के एक तोहफा देवे के काम करल जा है। इसलिए माननीय मुख्यमंत्री के हमीन ढेर सारे शुभकामना और बधाई देवीला। हम इनके माननीय मुख्यमंत्री हम इनके बीच में उपस्थित हो जा है तो हम इन जिस तरह से देखा था, अभी कुछ ही पल में हम इनके जे खोड़ा दल है और खोड़ा दल के साथ साथ हम इनके जे यहाँ पर झांकी जो निकालल जा है, बहुत ही सुंदर, बहुत ही भव्य तरीके से जो आयोजन करल जा है। इस आयोजन की कर्ता हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन जी के द्वारा करल जा है। तो कि इस मंच के माध्यम से और पूरे समाज की ओर से, झारखंड की ओर से ढेर सारे शुभकामना और बधाई देवीला। और साथ ही साथ हम इनके जिस तरह से जानल जा है कि जिस तरह कभी खोड़ा दल और झांकी आए वाला है, इकर सभी के तहे दिल से धन्यवाद और जोहार करीला, आगमन के कर स्वागत करीला। अड़ी रस्क के अड़ी रोमज के और किछु समय परे खान नोडे अबई माननीय अबर झारखंड राज्य मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन गोंके तिकिन किन सेटेर कना और इन टाइम खान के अब जहां जातरा नो झांकी ओना हबन नेल न्यामा नेल हबन झारखंड दिसमना नाना हुनर एने सेरे। झारखंड के स्थापना दिवस के शुभ अवसर पे जिस तरह से जाना थी हम इन राज्य के माननीय मुख्यमंत्री के दिशा निर्देश के द्वारा झारखंड में पहली बार जतरा के आयोजन करल जा है। और जतरा के आयोजन इसलिए करल जा के माननीय मुख्यमंत्री के सोच है, यहाँ के संस्कृति, यहाँ के सभ्यता, यहाँ के भाषा, कल्चर, आरक्षण और जल जंगल जमीन बचे, इसलिए झारखंड के 25 साल हो जा है और ये 25 साल में पहली बार जतरा का आयोजन करल जा है। और जतरा के माध्यम से हम यही कहे चाहिए कि माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के ढेर सारे शुभकामना और बधाई देला। इकर वास्ते हम इन पूरे झारखंड की ओर से माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामना और बधाई देला। अड़ी रस्क और के यहाँ के मुख्य सचिव मुख्यमंत्री सर को बुके दे करके सम्मानित करेंगे। मुख्य सचिव साहब। धीरे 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 जो खोड़ा दल है, झांकी दल है, धीरे धीरे आगे की ओर बढ़ेंगे, धीरे धीरे बढ़ेंगे आगे की ओर, धीरे धीरे बढ़ने दे गाड़ी को, जो झांकी वाला गाड़ी है उसको धीरे धीरे आगे बढ़ने दे, बढ़ने दे। बाई बाई ते ना नासेना होरबन सहाया जहां अब तायम तायम ते झांकी हिजुक कना ओना जेमन ते पारमोमा। जो खोड़ा दल है वो धीरे धीरे आगे बढ़ेंगे, जो झांकी दल है धीरे धीरे आगे बढ़े। धीरे धीरे आगे बढ़ेंगे। जो झांकी दल है, जो अगुवाई जो कर रहे हैं, उन अगुवाई कर्ता से अपील है, आग्रह है कि आप धीरे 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 आगे की ओर बढ़ाएं खोड़ा दलों को और झांकी दलों को। ये राज्य में पहली बार ऐसा हो रहा है, 25 साल में राज्य में ऐसा पहली बार हो रहा है कि राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के कर कमलों के द्वारा, दिशा निर्देश के द्वारा ये पहली बार हो रहा है। इसलिए तमाम झारखंड की जनताओं की ओर से माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन को ढेर सारी शुभकामनाएं और बधाई देते हैं। और साथ ही साथ ये झारखंड की जनता का आशीर्वाद है कि आप आगे भी मुख्यमंत्री रहेंगे और आने वाले दिनों में इस तरह का आयोजन होता रहेगा, होता रहेगा और झारखंड आगे बढ़ता रहेगा। हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री के द्वारा जिस आयोजन करल जा है, इकर ले माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामना और बधाई दिला। हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के द्वारा इस तरह का आयोजन पहली बार झारखंड में करल जा है। इस तरह के हम इनके पूरे झारखंड की ओर से, झारखंड की जनता की ओर से माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामना और बधाई दिला। साथ ही साथ इस तरह का आयोजन करता के लिए हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामना और बधाई दिला और इस तरह का आयोजन जो करल जा है और साले साल इस तरह का आयोजन हो, यही हम इन आशा और उम्मीद करेला। और जिस तरह जैला कि आदिवासी हो या मूलवासी हो, सबकर ध्यान में रखते हुए, सबकर मान सम्मान के रखते हुए यहाँ पर के आयोजन करल जा है। और इस आयोजन के लिए हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामना और बधाई दिला। जिस तरह हम जाना थी कि राज्य के माननीय मुख्यमंत्री के सोच और विचार झारखंड के हित के लिए है, झारखंड के विकास के लिए है, युवा पीढ़ी के लिए है, किसानों के लिए है, जवानों के लिए है। राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के ढेर सारे शुभकामनाएं बधाई दिया। जिस तरह के आयोजन पहली बार झारखंड में 25 साल होने के साथ साथ ये पहली बार हम इनके स्थापना दिवस के एक तरह से तोहफा, पूरे आदिवासी मूलवासी के बहुत ही बड़ा तोहफा देकर के एक मान और सम्मान के बढ़ाए के खातिर इस तरह का आयोजन करा जाए। इनके वास्ते कोटि कोटि धन्यवाद और कोटि कोटि धन्यवाद दिया हम माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन को। जिस तरह का आयोजन करा जाए, इनके वास्ते हम माननीय मुख्यमंत्री को ढेर सारी शुभकामनाएं बधाई दिया और साथ में पूरे झारखंड के युवा पीढ़ी की तरफ से, केंद्रीय संघर्ष समिति की ओर से और तमाम संगठनों की ओर से भी ढेर सारी शुभकामनाएं बधाई दिया। और साथ ही साथ जिस तरह से कहना था कि राज्य के माननीय मुख्यमंत्री की सोच और विचार यहाँ के बहुत ही अच्छा के कारण से इस तरह का यात्रा का आयोजन करके झारखंड के मान और सम्मान के बढ़ाए के खातिर इस तरह का आयोजन करा जाए है। और कहीं न कहीं हम इस तरह के सोच के इनके लिए माननीय मुख्यमंत्री के धन्यवाद दिया, आभार प्रकट करेगा। अगली सराव माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन को दिले डॉक्टर रश्मि आकड़ा सकाव सप्राना सौम्य। नगाड़ा जो बजा रहे हैं, नगाड़ा जो बजा रहे हैं, 10-15 लोग इधर आ जाए सामने तरफ। नगाड़ा जो बजा रहे हैं, नगाड़ा नगाड़ा वाला 10-15 इधर आ जाए, 10-15 लोग इधर आ जाए सामने तरफ, सामने तरफ, सामने तरफ आ जाए। नगाड़ा वाला बंधु, नगाड़ा वाला बंधु हमारे भाई थोड़ा सामने आ जाए, 10-15 लोग। नगाड़ा जो बजा रहे हैं, 10-15 लोग इधर आ जाए सामने तरफ। उतना मत झुक, कैमरा पीछे करो कैमरा तुम लोग। हम इनके नगाड़ा वाला बंधु मन से आग्रह है कि 10-15 को इधर आ जावा और बाजा के बजावा, बाजा के ऐसा बजावा कि रांची के राजधानी से दिल्ली के राजधानी तक सुनाई दे। चलो भाई बने, बजाओ बजाओ, जल्दी जल्दी बजाओ। दादा सामने मत रहिएगा दादा, थोड़ा सा एकदम सामने नहीं, पीछे आ जाइए, पीछे आ जाइए, सामने आ जाइए। उसको हटाइए। और दबिए ना, और दबिए ना, माथा आएगा। सलाम कोई जहाँ लगा। पहली बार हमें झारखंड में देखने मिले थे इधर सिर्फ और सिर्फ हमें राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन को देना चाहते हैं। इस तरह से भगवान बिरसा मुंडा जैसे कि प्रतिमा बनाए करके आयोजन किया जा रहा है। भगवान बिरसा मुंडा बन रहे हैं, भगवान बिरसा मुंडा बन रहे हैं, भगवान बिरसा मुंडा बन रहे हैं। देश के पूरा आदिवासी मानल जाएला। इसी के कार्यक्रमों के द्वारा हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के द्वारा यह आयोजन करल जाए। इकर वास्ते तमाम आदिवासी और मूलवासी की ओर से हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री के ढेर सारी शुभकामनाएं बधाई दिला। और जाना था ये झारखंड स्थापना दिवस में पहली बार ऐसा आयोजन करल जाए। इकर वास्ते माननीय मुख्यमंत्री के ढेर सारी शुभकामनाएं बधाई दिला और इकर वास्ते हम कोटि कोटि नमन कइला कि आगे भी इस तरह से आयोजन और कार्यक्रम होता रहे और झारखंड के मान सम्मान बढ़ता रहे, बढ़ता रहे और बढ़ता रहे। सरीगे अड़ी रस्के गाड़ी रोमत के जेल का अड़ी आय मगन एने सेरेंते सजाओ kan गुमेड़ kan नवा तेहnya नवा राजत पर तेहnya वो राज्य रना 25 सेरवा हुई पुरवन पोरे तेह नवा झाकी लेका तबन जेल जामा। नोय बन जेलिया में तेहें अब झारखंड नंग विभिन्न जिला खन अब एने सेरें बोया मिसी को सेटर कना अकवा एने सेरें को उदुगिया अडी गोमेड गे नोआ दो बड़ायो कना अब राज्य रे पुइल दाव सारी गे नोआ दो पुइल दाव हुयु कना जेमन ते नोआ बन नेल जाम दाड़ेया कना। झारखंड के एक योद्धा जो झारखंड के साहूकार से लड़लक और झारखंड के लड़कर बिहार से अलग करे वाला हम माननीय मुख्यमंत्री श्री दिसुम गुरु कर जो प्रतिमा बनाए हार्दिक अभिनंदन स्वागत कैला, कोटि कोटि नमन कैला। झारखंड दिसुम गुरु शिबू सोरेन अमर रहे, झारखंड दिसुम गुरु शिबू सोरेन अमर रहे, झारखंड दिसुम गुरु शिबू सोरेन अमर रहे। अलग करे वाला हम इनके मान और सम्मान बढ़ाए वाला झारखंड के श्री दिसुम गुरु शिबू सोरेन जी के प्रतिमा के हम नमन करे थी। और साथ ही साथ जिस तरह से देखा था कि झारखंड के अलग करे के लिए हम इनके माननीय श्री दिसुम गुरु शिबू सोरेन कर प्रतिमा के नमन करे के साथ साथ उगर प्रतिमा के नमन करीला और झारखंड के लिए अलग राज्य के लड़े वाला पीछे पीछे हट जाइए। अड़ी रस्का के तेहेन अब झारखंड दिसम ने माननीय मुख्यमंत्री टामाक गुडव कतेन तेहेन नवा रस्का दोय are होय सरसावत बोना। आयोजन करता इस जतरा के जो तुम देखा था इधर आयोजन करता हम इनके राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के कर कमलों के द्वारा होए इधर वाले तमाम झारखंड वासियों की ओर से हम इन हार्दिक अभिनंदन हार्दिक स्वागत कर थी, क्योंकि इस तरह का आयोजन झारखंड अलग होने के बाद पहली बार इस तरह का आयोजन हम इनके करल जा है। इधर वाले माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन के तहे दिल से हार्दिक अभिनंदन हार्दिक स्वागत करा थी, क्योंकि इस तरह का आयोजन हम इनके झारखंड के स्थापना दिवस के एक तरह का बहुत बड़ा तोहफा देवल जा है। अपन संस्कृति सभ्यता अपन भाषा और कल्चर अपन जल जंगल जमीन के बचा के होते इस तरह का यात्रा। के एक जित जंगल जमीन के रक्षा करेंगे खातिर, ये भाषा के बचा के वास्ते खातिर, हमके जित जंगल जमीन के बचा के वास्ते जतरा का आयोजन करल जाएला। के जतरा के आयोजन के लिए माननीय मुख्यमंत्री को हम इनके ढेर सारी शुभकामनाएं और बधाई देला और साथ ही ये आग्रह करेला कि हर साल इस तरह का आयोजन होता रहे और माननीय मुख्यमंत्री का मान और सम्मान हम इन खातिर बढ़ाए के खातिर काम करत रहे। और जिस तरह के यहाँ के झारखंड की जनता के लिए हम इनके मान सम्मान के खातिर पहली बार, 25 साल में पहली बार ऐसा हुए है कि हम इनके इस तरह का आयोजन करल जाए। एक वास्ते पूरे झारखंड की ओर से हम इन माननीय मुख्यमंत्री के ढेर सारे शुभकामनाएं, बधाई दिला और आग्रह करीला कि इस तरह का आयोजन सालों साल होता रहे, होता रहे, होता रहे और झारखंड आगे बढ़ता रहे, झारखंड आगे बढ़ता रहे, बढ़ता रहे, बढ़ता रहे। सारीगे अडी रस्के अडी रोमज गे नुआ अबुआ तेहेन 25 सेरमा पुरान पोरे ते नाना हुनर एने सेरेते नाना हुनर ते को सजावकान आबुरिन अबो दिसोम रिन आदिम जाति को नो अबुआ एने सेरेन अडी रस्के के को उदुक सदर अबन कना नो झाकी माध्यम ते। जी हाँ, अद्भुत ये नजारा, माननीय मुख्यमंत्री जी का ऊर्जावान नेतृत्व और पूरी की पूरी ऊर्जा हमें नजर आ रही है जब झारखंड की समृद्ध सी संस्कृति यहाँ सड़कों पे धूम मचा रही है। जी हाँ, ये है हमारे झारखंड के स्थापना का रजत पर्व का उत्सव, ये झारखंड जत्रा। पहली बार माननीय मुख्यमंत्री जी के निर्देशन में एक अच्छा, सुंदर, हंसता खिलखिलाता झारखंड बने, यही है माननीय मुख्यमंत्री जी की सोच और ये आज सोच धरातल पर उतर रही है। हम बार बार आभार व्यक्त करते हैं माननीय मुख्यमंत्री जी का, जिनके प्रयासों से एक चमकता, दमकता, हंसता और खिलखिलाता झारखंड आज विकास की एक नई उड़ान भरने को तैयार है। माननीय मुख्यमंत्री जी अपनी संस्कृति को सहेज कर सामूहिकता के साथ हम आगे बढ़े, ये झारखंड जत्रा का यही संदेश है। खुद माननीय मुख्यमंत्री जी ने नगाड़ा बजाकर ये बता दिया है कि कैसे हम अपने जीवन का उत्साह ढूंढ लेते हैं। सारीगे तुमदा टमाक घोड़ी घंटा चोर चोरी तेन दो रांची सोर बाजार गोमहेड़ कना आधोड़ कना are bone ñel ñamet kwa abo राज्य खन हेज सेटेर अकन सानाम बया मिसी को रुसिका बया को akwa नाना हुनर हरो बांदे कतेन तीन नपाय मिमिटंग कतेन अबो झांकी बन ñel ñame। और ये अब मंच के ठीक सामने से जो झांकी आ रही है, हमारे झारखंड की शान, हमारे सोहराई आर्ट को प्रदर्शित कर रही है। नोय बन ñel ñame abo sur रे नितो झांकी को इदिया जहां दो abo Santal समाज का बड़ी सोहराय परब हुयुक कना, ओका लेका abo ओड़ा रे, abo दुआर रे, ओका लेका पोताव कतेन नाना हुनर डिजाइन बहा बन बिनात कोआ, नोआ दो सोहराय आर्ट बन मेतावा कना, नोआ गे कना नोआ झांकी रे माने दो। हमारी ये सोहराई कला सिर्फ झारखंड ही नहीं, सिर्फ भारत ही नहीं, पूरे विदेश में भी प्रचलित है। और ये हमारे झारखंड को नई पहचान दे रही है, सोहराई कला। सरिगे अब सोहराय आर्ट दो गोटा दिसोम जाकात रे पसनाव कान, ओना तेको बड़ाया कना जे नोआ दो अब आदिम कुआ मिट्टंग आर्ट कना मेनते। और इसके बाद धीरे धीरे जो झांकी आ रही है, वो हमारे समृद्ध वन क्षेत्र को दिखा रही है। हमारा एक विस्तृत वन क्षेत्र झारखंड को वनोपज में समृद्ध करता है। इस वनस्पति को, वन्य प्राणियों को, हमारे जल, जंगल और जमीन को बचा कर रखना है, हमारी हरियाली को बचा कर रखना है, ताकि हमारी खुशहाली आगे बढ़े। इसी संदेश के साथ ये जल, जंगल और जमीन, हमारे वन क्षेत्र को दिखाती ये झांकी। नोए तबन जहां झांकी अब सुर सुर ते पारमो कना, नो दबा बीर बुरु अबोरिन नाना हुनर जीवी जियली को ओकालका बुरु दर्रे ताहे कते ना को जीवन को खंडोया are ओना अब ओकालका बन बंचा दोया, ओना लगिन के मिटी संदेश को एमो कना नो झांकी माध्यम ते। ये है कि हम इनकर झारखंड कर जल, जंगल, जमीन और जीव जंतु जगह संरक्षण करना, बचाना हम इनके कर्तव्य होएला। और जिस तरह से जाना था, ये ढाक और नगाड़ा के साथ गूंजे वाला हम इनके परंपरा, अपन संस्कृति, अपन भाषा, अपन जल, जंगल, जमीन के बचाना हम इन तमाम युवा पीढ़ी के, झारखंड वासी के कर्तव्य होएला, क्योंकि ये प्रकृति के सबसे बड़ा एक तरह के उदाहरण है। ये बची तब धरती में हम इनके जीव और जंतु और मानव भी बची। इसलिए हम इनके जल, जंगल, जमीन के बचाए के रखना अति आवश्यक है। इसीलिए जिस तरह से देखा था, ये झांकी के माध्यम से हम इनके जल, जंगल, जमीन के बचाए के खातिर हम इनके एक आह्वान करल जा है, एक सीख सीखे है और आए वाला दिन में हम इनका अपन परंपरा, अपन नृत्य, गीत और संगीत के बचाना, यही हम इनके परंपरा है के। नो जहां अब आरो सुर सुर ते झांकी बन जलिया मा ना दा अब अदिम को रू रू जहां के बाज बजना बिना ओना नंग झांकी को बिना का। माननीय मुख्यमंत्री जी ने महिलाओं को जो सम्मान दिया है, हमारी बच्चियों के सपनों को जो उड़ान दी है, ये मांदर बचा दी। ये बच्चियां इस बात की गवाही दे रही हैं कि आज हमारे घर की बच्चियां घर की देहरी लांग कर हर जगह सबसे आगे परचम लहराने को तैयार हैं। ये झूमती, गाती, हंसती हमारी बच्चियां इसी खुशियों का इजहार कर रही है और माननीय मुख्यमंत्री जी को आभार कह रही है। आज न सिर्फ शिक्षा बल्कि संस्कृति को सहेजने में भी ये बच्चियां आज बहुत आगे है। मैया सम्मान योजना ने इनके अंदर एक नया उत्साह भर दिया है और ये बच्चियां हमारे साथ। नोय बोन ñel ñamया अब सुरते अब राज्य रे ओका लेकाते अब नाना हुनर अब रोजगार लगिते कंपनी को बनाव कना, ओना अब राज्य मनते बढ़ाव मा, बड़ंग से लहा मा, उनका ओनर जाके नो झांकी दो कना। आ रही है कि हम इनका झारखंड का उद्योग, इस उद्योग के माध्यम से हमार के झारखंड के युवा मन के, पढ़ल लिखल मन के रोजगार मिली और रोजगार के माध्यम से अपन अपन राज, अपन परिवार, अपन देश के नाम आगे करी, ये जरूरत है। जिस तरह से देखा था कि उद्योग के माध्यम से हम राज्य के माननीय मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन से आग्रह करेला कि राज्य में उद्योग के लगा के और आगे वाला युवा पीढ़ी के एक रोजगार से जोड़े के और झारखंड के आगे बढ़ाए के काम करे के। और ओना तायम तायम ते अब नोआ झारखंड दिसोम रिन आदिम को तीन नपाय रोने बने सजाव कतेन ओना झांकी गाड़ी तायम तायम तको चला कना और नोआ तेहेnya तेहेnya नोआ रस्क दिन को सेलेदा कना। जी हाँ, अद्भुत ये नजारा है, ये उत्सव का माहौल है, ये पूरा वातावरण अनुगुंजित है हमारे वाद्य यंत्रों से। जी हाँ, ये झारखंड की युवा, झारखंड की धड़कन है जो हमें सुनाई दे रही है। ढोल और मांदर की थाप पर नाचते, गाते, झूमते हमारे कलाकार हमारे एक खुशहाल झारखंड की तस्वीर प्रस्तुत कर रहे हैं और माननीय मुख्यमंत्री जी के प्रगतिशील नेतृत्व में आगे बढ़ने के संकल्प को गहरा रहे हैं। और आगे आती हुई आप देख रहे होंगे ये छऊ, जो कि यहाँ की वैश्विक, यहाँ की समृद्ध परंपरा को वैश्विक स्तर पर ले जाने वाली कला। सरायकेला छऊ, बड़ा मुखौटा जिसकी पहचान। सरायकेला इस छऊ की जन्मभूमि रही है और उसी से संबंधित ये झांकी माननीय मुख्यमंत्री जी के सामने से गुजरती हुई। सरीगे नोय बन ñel ñame abo surte जा झांकी parom kana no Seraikela Chhau रनांग झांकी। सरायकेला के साथ ही मानभूम छऊ। ओना तायम ते मारा पिंचर ते को सजावकान नुको आबोरिन आदिम संताल और को नोआ आको दसा एने एने ते को चलाकान नोआ झांकी रिजा मिटंग हिस्सा को बनावा कना। ये जतरा के आयोजन करेल हम इनके झारखंड का स्थापना दिवस के शुभ अवसर पे हम इन्हें एक नारा लगावे, भगवान वीर बिरसा मुंडा अमर रहे, भगवान वीर बिरसा मुंडा अमर रहे, अमर रहे, अमर रहे। दिसुम गुरु शिबू सोरेन अमर रहे, अमर रहे, अमर रहे। दिसुम गुरु शिबू सोरेन अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जय झारखंड, जय झारखंड, जय झारखंड, जय झारखंड। तीन नपाय अड़ी गोमेड़ के बुझो कान तेहें नोआ बुआ दिसोम नोआ रू रहाते आंदोड़ा कान एने सेरिंग ते गबाना कान नोआ बुआ नोआ झारखंड दिसोम तेहें दो सरीगे को मेना नोआ झारखंड दिसोम दो अड़ी रस्क रमोज परदेश के नाम ते तेहें बुझावेना तेहें नोआ झांकी माध्यम ते। यहाँ का लोकगीत और तमाम कलाकार बंधु के भी हार्दिक संगीत। अभिनंदन, हार्दिक स्वागत करीला और इस मंच के माध्यम से तमाम ढेर सारी शुभकामना और बधाई दिला। और साथ ही साथ हमें जिस तरह से जाना थी कि इस साल 25 साल संस्कृतियों का महाकुंभ, हमारी 32 जनजातियां आज खुशी में नाच रही हैं, गा रही हैं, झूम रही हैं। ये है झारखंड जतरा। हमारा झारखंड का आदिवासी हमेशा ही प्रकृति को पूजता रहा है और इसी प्रकृति पर्व कर्मा को लेकर ये झांकी अब सामने से इस मंच के ठीक सामने आती हुई भाई बहन के स्नेह का त्योहार कर्मा। ये है कि हम इनकर कर्मा कर जिस तरह कर्मा मनाएला अपन अपन अखड़ा में, इस अखड़ा के माध्यम से हम इन अपन परंपरा, अपन संस्कृति, अपन परंपरा के बचा के खातिर हम इन जिस तरह से जाना थी कि ये अखड़ा हम इनकर कर्मा के दिन में मनाइला और कर्मा के साथ साथ हम इनकर अपन प्रकृति के पूजा करीला और प्रकृति के साथ साथ अपन हम इन चले। क्या बात है, अद्भुत अद्भुत ये नजारा है, अद्भुत ये उत्सव है। झारखंड के स्थापना का 25वां रजत पर्व जो हम मना रहे हैं, अद्भुत है। अड़ी नपाय नोय बनेले जहाँ अब आदिम को दो बीर बुरु दारे दारी बन सेवा देवाया उनका के तेहिं अब मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन नोआ जातरा साव सावते अकिन हकिन माराम तड़ा कना। आगे बढ़ेंगे आप लोग भी, आगे बढ़ते जिते होड़, जाइए। जिते होड़। हिजो पे, हिजो पे। रुए, बजाते हुए, बजाते हुए।